नाज़रीन हेडलाइंस वन ॾिठियूं अफ़सोसनाक ख़बर आहे अवां सां शेयर कयूं पिया। भिरिया सिटी में बरसात दौरान जमशेद मेमण जे घर जी छित किरी पई। 2 औरतुनि ऐं 2 ॿारनि समेत 4 ॼणा दॿिजी फौत थी विया आहिनि, 6 ॼणा ज़ख़्मी थिया। अफ़सोसनाक ख़बर अवां खे भिरिया सिटी मां ॿुधाए रहिया आहियूं। बरसात दौरान जमशेद मेमण जे घर जी छित किरी पई। 2 औरतुनि ऐं 2 ॿारनि समेत 4 ॼणा दॿिजी फौत थी पिया आहिनि, जॾहिं त 6 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। तफ़सील मालूम कंदासीं। असां सां लाइन ते मौजूद आहे आवाज़ न्यूज़ रिपोर्टर राणा अब्दुल सत्तार। जी राणा अब्दुल सत्तार, तफ़सील खां आगाह कजो। जी बिल्कुल, अफ़सोसनाक वाक़े में भिरिया सिटी जे वार्ड नंबर 4 मेमण मोहल्ला में जमशेद उर्फ नवीद मेमण जे घर जे कमरे जी छित हलंदड़ बरसातनि दौरान ओचितो धमाके सां किरण सबबि घर अंदरि सुतल 2 औरतूं ज़ाल इरशाद मेमण, ज़ाल अली रज़ा मेमण ऐं 2 सगीर मासूम बाड़ा हसीब पुट अली रज़ा मेमण ऐं 2 सालनि जी मासूम नींगरी दुआ धी इरशाद मेमण दॿिजी पहुती आहे, जॾहिं त घर धणी जमशेद उर्फ नवीद मेमण, संदसि ज़ाल नवीद मेमण, ज़ाल कमाल मेमण, नौजवान आरिफ मेमण, नौजवान ज़ाकिर मेमण ऐं नौजवान ओन मेमण जेके आहिनि उहे ज़ख़्मी थी पिया, जॾहिं त रड़ियुनि ते पाड़ेसिरियुनि पहुची हलंदड़ बरसाति दौरान इमदादी कार्रवायूं कंदे फौतियुनि ऐं ज़ख़्मियुनि खे जेको आहे किरियल छित जे मलबे हेठां कढी ज़ख़्मियुनि खे इस्पताल मुंतक़िल कयो, जॾहिं त फौतियुनि जा मड़ हिन महिल ताईं घर अंदरि पियल आहिनि, जॾहिं त हिकु ज़ख़्मी नवीद मेमण खे जेको आहे गणती जोगी हालत में हैदराबाद रेफर कयो आहे। मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त बदनसीब फौती कुटुंब जेको आहे ताज़िन हलंदड़ बरसातनि दौरान ॻोठ आली मेमण मां लॾ पलाण करे भिरिया सिटी में पंहिंजे अज़ीज़ नवीद मेमण जे घर में पनाह हासिल कई हुई, जिते ही अफ़सोस। ठीकु आहे, मुंहिंजी महिरबानी राणा अब्दुल सत्तार, तफ़सील खां आगाह।